तक जय धरम। जय धरम। इन्ना करवाई, गरो, लातेहार, झारखंड की धरती नू ई धरम आयो गही बढ़िया से इन्ना एम एड़पा नू झंडा गाड़ी और बढ़िया से इदी गही जो झंडा गाड़ी मनर की बढ़िया से इन्ना एम होरमम अक्कुन इदिन स्वागत ननर की इदी गही 3 दिन की उपवास ख़क्खरई रई, उपवास की सुंदर समय नू एम अक्कुन एम बआ चाहोन कि सचमुच ई आसपास ता आलर जितना भी रअनर होरमा आलर बआ चाहोन कि ई वीडियो ने एरके और इसन बरना की कोशिश ननके। नम्है धरम की गिरावटी बहुत ज्यादा रई। इसन एन बहुत ही सुंदर तरीका से पूरा का पूरा शक्ति और पूरा पूरा आस्था इसन चिच्चकन। इसन जितना भी बरओर, जितना भी इसन बरओर होरमर गही दुख तकलीफ तरकोटी मनो कालो। से ले एन बआ चाहोन कि नीन जरूर जरूर बरके। सुंदर समय नू छोटा सा संदेश, धरम आयो पिंकी रई, आद कत्थन तेंगो, अदी बाद नू इदिन बढ़िया से स्वागत की जो डंडी रई, अदिन पाड़ते हुए, माला ताते हुए, झंडा चिअर की इदी गही उपास तोड़रो। जय चाला। जय। हाँ, तो जितना भी करवाई धरती नू आयो बाबा जुटरका रअदम, होरमारिन एंग्है सांस जतर ले जय धर्मे। जय धर्मे। और एंग्है धर्म गुरु चितरंजन बाबस गही हूँ और ओंघोन एंग्है सांस जतर ले जय धर्मे। जय धर्मे। हाँ, तो इन्ना करवाई पद्दा नू एम पहली बार इन्ना बरचकी रएन, एन एकअम उल्ला हूँ इन्दा गेच्छा मल बरचकी रहचन, मगर इन्ना आयंग चाला धर्मेस गही शक्ति और पावर और एंग्है धर्म बाबस गही दुआ आशीर्वाद गने इन्ना करवाई पद्दा नू और करवाई धरती नू इन्ना एन अंड़सका रअदम। तो आयो बाबा, इन्ना एम अपना धर्मन अम्बर की इन्ना दूसरा नन नन धर्म नू केरका रअदम। ती इन्ना करवाई धरती नू इन्ना बालमुनि धर्म आयो गही एड़पा पल्ली नू एम्है अपना स्वयं गही धर्मन अपना खातिर और अख़आ खातिर इन्ना चाला आयंग धर्मेस दौ कुना इन्ना एंग्है धर्म बाबा चितरंजन बाबस गही अगुवाई तुरु इन्ना एम दौ कुन अपना सरना झंडन इजतअर की अकय दौ कुन इसन भजन, प्रार्थना, पूजा नंजकम और अक्कुन इन्ना धर्म आयो बालमुनि गही 3 दिन गही उपवास ख़क्खरकी रई। तो इसन होरमम हेद्दे गेच्छा ती बरके और दौ कुना ई धर्म अड्डा नू बालमुनि धर्म आयो गही चाली नू दौ कुन अम्मे तुन्दके आ दुख तकलीफन ताड़आ गे इन्ना आयंग चाला धर्मेसिन खेड्ड नू खतरना गही प्रयास ननोम कि अक्कुन एम होरमम इन्ना उखा गही गड्डू नू उराँव ख़द्दम, आदिवासी ख़द्द इन्ना एमा गे सत्त गही डहरेन बेद्दा खातिर इन्ना आयंग चाला धर्मेस करवाई धरती नू बिल्ली दगचा। ती इन्ना ई धरती नू बहुत ही सुंदर कुन इन्ना आयंग चाला धर्मेस गही शक्ति और पावर रई कि इसन दौ कुना होरमम दौ कुन पद्दा खोप्पा ता और हेद्दे गेच्छा ती हूँ बरके और इसन प्रार्थना प्रवचन बिनती ननके और ओन लोट्टा अम्मे तुन्दके। औंदम बअर की एम होरमारिन और ओंघोन एंग्है सांस जतर ले जय धर्मे। हाँ, सचमुच बहुत ही सुंदर संदेश और अक्कुन बढ़िया से निमा गे इदन अख़ना चाही कि कम से कम एंग्है एड़पन ती 4.5 घंटा लगभग मोटरसाइकिल ती, मतलब लगातार चलते हुए बरचकम, तब इसन अंड़सकम, तो बहुत गेच्छा गेच्छा इन्ना धर्म गही नलख मना लगी रई। तो आलर होरमारिन बओन कि अक्कुन इदी गही जो उपास तोड़रआ लगी, इदी गही ओन्टा भजन पाड़ते हुए, माला, प्राकृतिक माला रई, प्राकृतिक माला और झंडा चिअर की इदी गही उपास तोड़रओ। तो अक्कुन भजन गही साथ में इदी गही नामे गे ओन्टा भजन मनो, डंडी मनो, फिर इदिन माला तार की उपास तोड़ना की कार्रवाई मनो। जय करम बाबा। जय करम बाबा। हाँ, तो जय धर्मे। जय धर्मे। होरमर संगे चिके। बालमुनि आयो 3 दिन उपास नंजा, पियस नंजा। बालमुनि आयो 3 दिन उपास नंजा, पियस नंजा। संगे। तो ई लेखा अक्कुन बढ़िया से इदी नाम एतरो, डंडी पाड़ियर, भजन पाड़कम, अक्कुन बढ़िया से इदिन सरना झंडा चिअर की, सरना झंडा की प्रचार प्रसार की और सरना झंडा की खेड्ड मोड़ी नू बरअर की इन्ना बढ़िया से आशीर्वाद चिआलदम, ई मइय्याँ इसन धर्म की और अपना समाज की धर्म की जो प्रचार प्रसार ननर की और मारिन सत्य की और प्रेम की और सुख शांति की रास्ता एदो। तो इन्दा की इन्ना झंडा चिआलदम। जय चाला। जय चाला। जय धर्मेस। जय धर्मेस। जय चाला। जय चाला। जय सत धर्मेस। जय सत धर्मेस। जय शक्ति। जय आदिशक्ति। लगे ठीक हो का? लगे जय चाला। जय चाला। चल तो भजन करते हैं। लगे जय चाला। जय चाला। पकड़ देने। बालमुनिया आयो तीन दिन उपास नंजा, उपास नंजा। बालमुनिया आयो तीन दिन उपास नंजा, पियस नंजा। ई चाला आयो संगे संगे भाई बहिन बगरो, धर्म बाबा संगे संगे। चाला आयो संगे संगे भाई बहिन बगरो, धर्म बाबा संगे संगे। आदि धर्म बेड़ा गे बालमुनि उपास नंजा, पियस नंजा। आदि धर्म बेड़ा गे बालमुनि उपास नंजा, पियस नंजा। चाला आयो संगे संगे भाई बहिन बगरो, धर्म